तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। सब्बो संगवारी मन ला अक्ती के शुभकामनाएं। लक्की, देखा तो संगवारी हो, हमन लक्की का दसावत हे। चल ना, कइसे करबो? इमा? हाँ। चला। हमन लक्की बइठ के गोठियाबो कहत हे संगवारी हो, तो देखो हमन लक्की ला, का गोठियाबो संगवारी मन से? जल्दी बता। तुम्हार डोरमस कती हे? हैं? डोरमस। डोरमस। काय डोरमस पूछत हस? डोरमस। हाँ। कांछा मन कती के पूछा संगवारी हो, त देखा संगवारी के मतलब ना हे आकांक्षा, देखा कांछा कहिथे, ते बगल वाली पड़ोसी के लड़की हे, बच्चे जड़े हुए हे, तो ओ कांछा। हाँ, वही लगा है कांछा। ओ दादू। ओ कुक्को। फिर भी फिर हाँ, मुंह कान ना। हाँ, तभी हम लोग बैठे हैं। मछली। हमन अंगना बैठे हन। अउ ये डहर हमर लइका मन देखत हस, खिलौना बनाए हवय। आ देखाबो लक्की। त ये डहर हमर घर लइका मन बनाए हे, कुंदरा बनाए हवय। ये देखो। इमे खेलथे लइका मन ह, कुंदरा बनाए हे तेरा। संगवारी मन आथे लइका मन ह। तो आज हमन ह थोड़ा ज्यादा ही खुश हन, काबर कि पानी के जो दिक्कत रहिस हे, थोड़ा कम होइस हे, पानी चालू होइस हे। आज हमर मन के मतलब पानी भरइस हे बर टुल्लू पंप चालू करवाहन। फाइनली हमन मन के मतलब टुल्लू पंप आ गे, काबर कि पानी के ज्यादा दिक्कत रहिस संगवारी हो हमर इहाँ। तो बहुत ज्यादा परेशानी रहिस हे, तो हमन ह परसों मतलब गे रहेन भाटापारा, तो लाए हन टुल्लू पंप ला, तो फंसा हन, तो आज हमर मन के ड्रम म पूरा पानी भरा गे, है ना। तो आज बहुत खुश हन हमन आज, तो पानी के टेंशन दूर हो गे। अउ मैं खड़े हूँ कनेर के पेड़ मेरा, कनेर पेड़ में खड़े हूँ अभी, छाँव होती काबर के मतलब घाम हे ना, इतनी बार अंगना में। तो अभी दोपहर में हो गइस हे पानी चालू। अरे हाँ। और ये देखो, पानी भरा गे आज हमर मन के ड्रम में। तो पानी बर तरसे लग गे संगवारी हो, पानी भी बचत हे। ये ड्रम अभी आधा हो गया, शाम के टाइम चालू होगी, तो शाम के भी भरबो, पूरा भरा गे, फुल होगी। अउ देखो, मोर पपीता मस्त पके हे। ये पकत हे पपीता ह। ये वाले पपीता मन देखो पकत हे भाई। अउ कटहर के पेड़ हे, एमे लगे हे कटहर पेड़। अउ ये सोपत्ती, अउ ये अनार के पेड़। ये अनार भी एक साल बस फूलिस संगवारी हो, फूलत नहीं, एकर बर दवा बताहू जल्दी से, ताकि ये फूले अउ फरे, काबर कि 3 साल हो गए एला फूलत फरत नहीं, एक साल बस फरिस हे, मतलब फूलिस हे, ओखर बाद फूले नहीं पकड़त हे, पता नहीं काखर नजर लग गे। तो चलो, लक्की मन बुलात हे अम्मा कहिके, देखात हे। तो बेटा देखे, आज पानी चालू होइस हे, पूरा कपड़ा मन ला धो डरे संगवारी हो, देखत हस, इहाँ उहाँ ले। पूरा कपड़ा ला धो हे, वहाँ से लेकर के यहाँ तक के पूरा कपड़ा ला धो हे आज। अब 4-5 दिन से पानी नहीं मिलत रहिस हे, तो आज टुल्लू पंप ला चालू करे हन आज, तो चालू होइस हे, पूरा पानी भराइस हे आज, पूरा कपड़ा मन ला धो चुके हे, पूरा तार में बगरे हे। तो मोर लक्की मोला काबर बुलात हस, काबर बुलात हस लक्की, काबर बुलात हस? ऐसे गाड़ी। तो चलो, मोर बेटा चलावत हे पुट्ठा, 200 वाले पुट्ठा के गाड़ी बनाए हे, लेके आवत हे, देखा। चल, पापा सो का मैसेज भेजबे जल्दी से? पापा सो का मैसेज भेजना है? पापा सो का मैसेज भेजना है? तोर बड़े अम्मा आ रही, कहाँ गई? चलो तो फिर जाथन हाल के तरफ। बड़े अम्मा कहाँ था अपन वो? बड़े अम्मा ला मतलब काबर रोके नहीं है, यहीं रोक के रख दे, ऐसे कहा थे। ना लक्की, आजा, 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 आजा। आजा, आजा। ओ दे, तोरो भाई हे, तैं पीटे नहीं था। भाई नहीं रे, दीदी। तोरो दीदी हे, कहिथे नहीं रुके बर, अइसे नहीं कह सकत हे, तोरो भाई हे, कहिथे नहीं रुके बर कहाथे। अपन मम्मी ला कहाथे, बड़े अम्मा ला रोके नहीं हे, त अइसा इधर आही त रोक के रखबे, ओकर वीडियो कॉल करबो कहाथे लक्की हे। अउ अभी कहाथे, तोरो भाई हे, रोके नहीं, तोर दीदी हे नहीं कहाथे, तोर भाई हे, रोके नहीं कहाथे। अरे का बनावत हे, तोस के पेटी ला गाड़ी बनाहूँ कहिके छेदाथे ओला। न लक्की? अउ तोर पापा कब आही? आज। मौसम खराब हे, मौसम तो साफ हे, कहाँ मौसम खराब हे? जल्दी बता। अब बड़े पापा से बात करे हस? हैं? कइसे हे? एती देख, एती देख, एती में, ए मेरा। बड़े पापा हर बात करे हस? बड़े का खाओ। कहाँ करे हस? मैं तो नहीं सुने हूँ। अभी लगा था खाना। अभी सोए होही तो बड़े पापा। का? बड़े पापा जल्दी आबे। तो फोन आई इस चीज में। जल्दी आबे बड़े पापा, ऐसे कहिबे। हेलो बड़े पापा। हाँ। कहीं गया था, उठ जी। हाँ। अउ दादी अब्बड़ गुड़ाखुर घसे हवे, ओकर दांत ह टूटत न लक्की। हाँ। है ना? गाड़ी बुला दे। हमर घर के एक झन हीरो आवत हे, देखो। ये हीरो हे, ये हीरो हे, ये हीरो हे। चला खड़ा हो। ये हीरो, ए दे, एती आ, आ हीरो, तहूँ आ हीरो। ए दे, एक झन हीरो हीरोइन हे। हीरोइन तो कुछ नहीं हे, हीरो हीरो मन हवय खड़े। ये देख, या। चल। ले थोकन। चंदा रे, मोर चंदा ना रे। एला अच्छा नाचे ला आथे संगवारी हो, मोर छोटे बेटा ला, लेकिन लजाथे थोकन, मतलब नाचे बर थोड़ा लजाथे, मस्त डांस करथे एकदम से। अकेला में रहिथे ना त अच्छा डांस करथे, एको दिन चुपचाप से वीडियो बना के डाल, पता नहीं चलन था। तो देखू कैसे लगथे था। तो चलो संगवारी हो, पानी भरे के टाइम हो गए, तो यही पर मैं वीडियो ला एंड करत हूँ। तो चलो बाय बाय।